नेवाः टेलिभिजन। ज्वजलपा, लहना मिडियाया न्ह्यब्वया लहना गतिविधि ज्याझ्वः नेवाः टिभी एचडीलय् स्वयाच्वनादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त लसकुस दु। जि ज्याझ्वः न्ह्याकामि रेजिना श्रेष्ठ। नेवाः टिभी एचडीलय् प्रसारण जुया वयाच्वंगु छिगु थःगु हे ज्याझ्वः लहना गतिविधि हरेक मंगलबार बहनिसिया 7 ताः इलय् स्वयादी फइ। नापं युट्युबय् जिगु लहना टिभी च्यानलय् सब्स्क्राइब यानाः नं स्वयादी फइ। नेपाःमितय्गु मेगु तःधंगु नखः स्वन्ति नखः नं न्ह्यःने वइच्वंगु दु। तर कोरोनाया महामारीं नं झीत आःतक नं आक्रान्त यानाच्वंगु अवस्था दु। थ्व अवस्थाय् झी फुक्कं सतर्क जुयाः सुरक्षित जुयाः च्वनेमाःगु दु। नेवाः टिभी एचडीलय् प्रसारण जुया वयाच्वंगु लहना गतिविधि ज्याझ्वलय् वाःयंक छु छु गतिविधित जुल, छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वया वयाच्वनागु जुल। थ्व हे झ्वलय् थौं नं थीथी गतिविधिया जानकारी ज्वनाः समाचारमूलक ज्याझ्वः छिकपिनि न्ह्यःने ज्वना वये धुन। झासँ आः झी थुगु वाः दुने जूगु गतिविधिपाखे वने। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसया भातृ संगठन नेपाल विद्यार्थी संघ संघया नेता दीपक ओझाया रिहाइया माग यासें देय्‌या थीथी थासय् विरोध र्‍याली पिकायेगु ज्यायात निरन्तरता बियावःगु दु। त्रिवि समाजशास्त्रया उपप्राध्यापक प्रेम चलाउनेयात आक्रमण यानाः घाःपाः दय्‌काबीगु घटनाया ओझां योजनाकार धासें द्वपं ब्यूसें प्रहरीं ओझायात नियन्त्रणय् काःगु खः। ओझायात नियन्त्रणय् काःगुलिसें नेवि संघ आन्दोलित जूगु खः। थः कार्यकर्तायात झुठा मुद्दा तःगुलिसें भ्रष्टाचार व कोरोना महामारी नियन्त्रणय् सरकार असफल जूगु द्वपं नं संघं ब्यूगु खः। प्रदर्शनया झ्वलय् संघं सरकार भ्रष्टाचार नियन्त्रण असफल जूगु, बालुवाटार जग्गा काण्डय् विवादित मनूयात मन्त्री दय्‌कीगु, कोरोना महामारी अप्वया वःबलय् सरकारं चिटिकं वासः यायेगु बन्द याःगु थुत्याःगु विषयसं विरोध यासें प्लेकार्ड ब्वःगु खः। मनमेजु फुसिख्यः स्थित दिगद्यःया देगलय् गजू छुइगुलिसें क्षमा पुजा क्वचाःगु दु। येँ देय्‌या उत्तर लागा फुसिख्यः देय्‌या पारी दिगु ख्यलय् महर्जन ज्यापु जातिया दिगु द्यः दुगु खः। 200 दँ मल्याक न्ह्यःनिसें महर्जन ज्यापु जातिया दिगु द्यः दुगु, तर देगः धाःसा मदुगु अवस्था खः। स्थानीय जनसहयोगं करिब 22 लाख तकया लागतय् दिगु द्यःया देगः दय्‌कागु व ल्वहं लायेत तारकेश्वर नगरपालिकापाखें 4 लाख 23 द्वः तक ग्वाहालि वःगु दुगु स्थानीय श्रीकृष्ण महर्जनं जानकारी बियादीगु दु। देगलय् गनेद्यःलिसें कुमारी द्यः थापना यानातःगु दु। करिब दच्छि हे देगः दय्‌के सिधःगु खःसा गजू छुनाः देगःया उलेज्या धाःसा 2 दँ लिपा जूगु खः। करिब 34 रोपनी क्षेत्रफलय् न्यानाच्वंगु फुसिख्यलय् देगःया नामय् करिब 7 रोपनी बुँ दुगु स्थानीय कृष्णहरि महर्जनं धयादिल। लिसें महर्जन थुगु थासय् थीथी भौतिक संरचना दय्‌केगु खँ वयाच्वंगु धासें ख्यलय् भौतिक संरचना मदय्‌कुसे संरक्षण याना वनेमाःगुलिं बः बियादिल। ज्वजलपा, जिगु नां श्रीकृष्ण महर्जन खः। थ्व उत्तर मनमेजुया फुसिख्यः देय् धइगु ज्यापु खलः त्वाःया देगद्यः थ्व खः। अय्‌जूगुलिं थ्व देगद्यः न्हापा मरुगु अथें जुयाच्वंगु निंतिं आः थ्व देगः दय्‌कूगु दायित्व दक्वस्यां सहयोग यानाः दय्‌का बीदुगु। 200-300 वर्ष अगाडि निसें देगः चाहिँ मरु। आः थ्व देगः चाहिँ दय्‌केत चाहिँ दायित्व दक्वस्यां नं ग्वाहालि यानाः दय्‌का बीगु निंतिं। दय्‌केत ला 1 वर्षं सिधः। महर्जन त्वाःया दक्वसियां गनेद्यः व कुमारी नखःद्यः थपना यानातयागु दु। फुसिंख्यः गय् याना जुल धाःसा झी थ्व फुसिंख्यः थ्व पौराणिक ऐतिहासिक नाम खः थ्व। थन च्वंपिं मनूतय्‌त फुक्कं आनन्द, छुं नं समस्या छुं मरु जूगुलिं, अजिमा इन्द्रायणी द्यः दु। वय्‌कलं नामं नं थ्व चाहिँ फुसिंख्यः चाहिँ दु खः। थन 33, 34 चाहिँ रोपनी एरिया ला दु खः। आः थ्व दुगु द्यः हिसाबं चाहिँ थन लगभग चाहिँ झीगु आः चाहिँ 5 रोपनी निसें 7 रोपनी जग्गा दु। जिगु नां प्रकाश महर्जन खः। न्हापा चाहिँ थ्व झीगु एकदम वांछ्वयातःगु झीगु दिगु द्यः हे खः। दिगु द्यः जूसां थन एकदम संरक्षण मरु का। झी दिगु द्यः खुल्ला का न्हापा। अले झी देउ पुजाबलय् छुं छां पुजा याः वःसा गुबलें वां दाइ, गुबलें निभाः पुइ। अले छकः जि थौंसियां करिब 3 दँ न्ह्यः छकः देउ पुजा न्याःबलय् थन देउ पुजाबलय् वइबलय्, द्यः थन खुल्ला, खुल्ला थासय् थन छगू एक न्ह्यागुसां छगू पःखुइ दःसा ज्यू धाइथें मनय् तू। थ्व पुरातत्व हिसाबं दय्‌केगु झीगु अथे मरु, खालि पिल्लर थनाः च्वय् जस्त पौ जक त्यः। थथे यानाः मज्यू धाइबलय् अका दक्वसियां अका जिं 1 लाख तये, जिं 1 लाख तये धयाः झी दाजुकिजापिं दक्व मन स्वां ह्वय्‌काः तन मन धनं ग्वाहालि यानादीगुलिं 25 लाख स्वयां ध्यबा उपः मुंबलय् आः छु याये ले धाइबलय् आः लियु पातं छियु, लियु पातं दक्व, आः लियु पातं दाँचे अप्पा तयु, अले हानं गजू नं बांलाक लुँयु तयु धकाः वनीबलय् झीत दिगु द्यःनं नं साथ ब्यूगुलिं थ्व देगः धस्वाःगु खः। नां तयेत दान तयेमाः धाइ जूगुलिं का नां तये शिलापत्रय् नां ला च्वन, दान तःपिन्त नं छगू सम्मान यायेगु कथं अले झीसं थुं छगू हने ज्याझ्वः नापं क्षमा पुजा यानाः गजू छियु ज्याझ्वः यानागु खः। झी युवा पुस्तातय्‌सं ला आः थुंकन्हय् नखःबलय् आः थ्व कोरोनाया महामारीं झीगु थुगुसी चाहिँ नखः मजुल। युवा पुस्तां चाहिँ यक्व हे ग्वाहालि यानाच्वंगु दु। आः थ्व झी युवा पुस्ताय् न्ह्यःने वनेत चाहिँ झी थन च्वंपिन्सं, थकालि बाज्यापिन्सं, सःस्यूपिन्सं झीत हवाः ब्यूसा अझ न्ह्यःने वने फइथें च्वं। जि सानुकांछा महर्जन, तारकेश्वर वडा नम्बर 9 या वडा सदस्य खः। विश्वव्यापी थ्व महामारी कोरोना नानं थुसिउ झीगु यक्व यानाः हरेक थासय् जात्राबात्रा मयाः। झीसं वार्षिक रूपमा चाहिँ नि झी थ्व विभिन्न थ्व जात्राबारात, झी विभिन्न बाजागाजात, थ्व धाले झीगु बाजागाजा, थ्वयात झीसं चाहिँ नि झीगु वडां गु हिसाबं फु झीसं चाहिँ नि वार्षिक रूपमा चाहिँ नि वय्‌कःपिन्त झीसं चाहिँ थ्व बजेट नं उपलब्ध यानाबियादीगु दु वार्षिक रूपमा। अले थ्व दुगु द्यः नं झीगु थ्व तारकेश्वर दसय् ला खन झीगु थ्व नौयु पाखें नं यक्व दुगु द्यःया थ्व ल्वहं ल्याःगुपट्टि के चाहिँ नि झीगु तारकेश्वर नौयु पाखें चाहिँ नि थ्व ल्वहं ल्याःगु चाहिँ नि लगभग झीसं चाहिँ नि बजेट तयाः ग्वाहालि यानागु दु। बुंगमती आजु अजि जात्रा क्वचाःगु दु। नवमीया चान्हय् मनकामना अजिमा व मनकामनाया अजिमाया जहान धयातःम्ह आजुयात देगलं पिकयाः न्ह्याकीगु जात्रा एकादशीया दिनसं क्वचाइगु याइ। जात्रा जुइगु थ्व स्वन्हु गोर्खाय् विराजमान मनकामना देवी बुंगमती बिज्याइगु जनविश्वास दु। मनकामना देवी बुंगमती बिज्याइगु जूगुलिं थ्व स्वन्हु गोर्खाय् स्थित मनकामना देगः बन्द जुइ। बुंगद्यः नेपालय् बिज्याकूगु इलंनिसें हे थुगु जात्रा न्ह्याना वःगु बुंगद्यःया मूल पुजारी कपिल बज्राचार्यया धापू दु। जात्राया झ्वलय् हयग्रीव भैरव, हनुमान, पायः व भीमसेन जात्रा यायेगु याइ। विजयादशमीया दिनय् न्हिच्छि पुजा याये धुंकाः बहनी हनुमान जात्रा यायेगु खःसा एकादशीया दिनय् मनकामना अजिमा व आजुयात खतय् तयाः देय् चाःहिकेगु खः। ज्वजलपा। येँ महानगरवासी दाजुकिजा तताकेहेँपिन्त हार्दिक अपिल। लकडाउन हटे याःबलय् कोरोना हटे जू थें चुइक गु थन हानं व्यापक रूपं आर्थिक कारोबार व जनजीविका सामान्य जू थें च्वंक वनाच्वंगु खः। तर छुं दिं न्ह्यःनिसें येँ महानगरपालिका लगायत उपत्यकाय् नं कोरोना संक्रमण बढे जुयाच्वंगु दु। तर कोरोना संक्रमण बढे जूसां नं ग्यायेमाःगु स्थिति मरु। सरकारं माःगु वासः फुक्कं यानाच्वंगु दु, माःगु व्यवस्था फुक्कं यानाच्वंगु दु। अय्जूगु कारणं यानाः कोरोना खनाः ग्यानाः मखु, कोरोनानाप ल्वानाः कोरोनायात त्याकेमाः। कोरोनानाप बिस्युं वनीगु मखु, सावधानीपूर्वक कोरोनायात नियन्त्रण यायेगु कोसिस नं यायेमाः। उकिं येँ महानगरपालिकां गु गृह प्रशासनपाखें जारी जूगु निषेधाज्ञा दु, उइत पूर्ण पालन यासें अत्यावश्यक सेवा बाहेक मेबलय् छेँनं पिहां मवयेत नं हार्दिक अपिल यानाच्वना। नाप नापं अत्यावश्यक सेवा प्राप्त यायेत छेँनं पिहां वये माःसा सावधानीपूर्वक कम्ति नं 6 फिट तापाक च्वनेगु, मास्क प्रयोग यायेगु, साबुनं चाहिँ ल्हाः सिलेगु व्यवस्था जुल धाःसा थ्व रोग सरे जुइ मखुगु दु। सुं नं त्वालय् या छिमेकय् या संक्रमित जूगु थें शंका लगे जुल धाःसा येँ महानगरपालिकाय् सम्बन्धित वडा कार्यालय, या त प्रहरी कार्यालय, या त स्वास्थ्य चौकी, या त अस्पतालय् जानकारी बियाबिल धाःसा वय्कःपिनिगु निःशुल्क उपचारया व्यवस्था सरकारं यानातःगु दु। अय्जूगु कारणं यानाः या शंका लगे जूम्ह सम्बन्धित व्यक्तिं जानकारी ब्यूसां ज्यू, तर सम्बन्धित व्यक्तिं जानकारी मबिल धाःसा छरछिमेकं जानकारी बिल धाःसा नं सरकारं वय्कःपिनिगु वासः यायेगु व्यवस्था यानातःगु दु। अय्जूगु कारणं यानाः सुनां थ्व कोरोना खनाः ग्याये म्वाः, तर कोरोनापाखें सावधान नं जुइमाः। फुक्कसितं हानं छकः हार्दिक अपिल यानाच्वना। फुक्कं मनूत, फुक्कं दाजुकिजा तताकेहेँपिं फयांफतले छेँनं पिहां मवः, पिहां वये माल धाःसा सावधानी अपनय् यानाः जक पिहां वइपिन्त नं अनुरोध यानाच्वना। हलिंन्यंक महामारीया रूपय् न्यनाच्वंगु कोरोना भाइरस संक्रमणं विश्व अर्थतन्त्रया स्थिति हे डामाडोल जुयाच्वंगु अवस्थाय् नेपालया अर्थतन्त्रय् नं थुकी बांमलाक लिच्वः लाका हयाच्वंगु दु। व हे झ्वलय् नेपाःया लुँ वहःया व्यवसायय् नं थुकिं तःधंगु प्रभाव लाःगु खने दु। नेपाल सुनचाँदी व्यवसाय महासंघया वरिष्ठ उपाध्यक्ष माणिक रत्न शाक्यं नेपालय् नं लुँ वहःया बजारय् महामारीं तःधंगु प्रभाव लाःगु धयादिल। कोभिडया प्रभावं यानाः करिब 40% लुँ वहः व्यवसायीपिन्सं थुगु क्षेत्र त्वःताः मेगु हे व्यवसाय याये धुंकूगु जानकारी थःत वःगु बियादिल। नेपालय् लकडाउन जुइ न्ह्यः तोलाया करिब 70,000 हाराहारी दुगु लुँया भाव वंगु साउन महिनाय् न्हूगु रेकर्ड हे कायम याःगु खः। उगु इलय् लुँ 1 तोलाया 1,02,000 तक थ्यंगु खःसा वहः तोला 1300 तक थ्यंगु खः। लुँ वहःया बजारय् थुगु भाः नेपालय् आः तक हे दकलय् अप्वः खः। आः नं लुँ वहःया भावय् यक्व हे थाहां जुयाच्वंगु दु। थौंकन्हय् लुँ तोलां 95 द्वँया हाराहारी दुसा वहः तोलाया 1200या हाराहारी दु। थ्व लुँ वहःया लजगाःखय् जक मखु, समस्त उद्योग व्यवसायखय् हे, हरेक किसिमया उद्योग व्यवसाय तथा व्यापारखय् चाहिँ थ्व कोरोनाया कारणं यानाः तःधंगु हे चाहिँ नकारात्मक प्रभाव चाहिँ परे जूगु दु, मखु ला। आः झीसं धायेमाल धकाः धाःसा थ्व चैत्रनिसें, 2076 सालया चैत्रनिसें जुन लकडाउन सुरु जूगु खः, उबलय्निसें चाहिँ व्यवसायखय् तसकं हे चाहिँ नकारात्मक चाहिँ प्रभाव सुरु जुल। पहिला ला झीत चाहिँ थ्व 1 हप्ता 10 दिन जक जुइगु खः ला धकाः धइगु किसिमया जूबलय् चाहिँ उलि मनूत चाहिँ शंका मयाः। तर व्यवहारय् वं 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 झन झन ताःहाकः, झन झन ताःहाकः जुजुं जुजुं वंबलय् ला थुकिया लिच्वः चाहिँ यक्व हे चाहिँ नकारात्मक किसिमं चाहिँ खनेदइ वल का अर्थतन्त्रय्। अले उकिया प्रभाव चाहिँ झीगु सुन चाँदी धायेमाल लुँ वहःखय् नं खने मदइ धकाः धइगु ला जुइ हे मखु। आः लुँ वहः अथे नं चाहिँ झी दक्व चाहिँ छेँय् छेँय् नि, मतलब चाहिँ झीगु धर्म, संस्कृति, रीतिरिवाजं चाहिँ मतलब दक्वसिया आवश्यकताखय् पुरे जुइगु चिज, आवश्यकता दइगु चिज। अले उकी चाहिँ आः थ्व लुँ भाः एक त चाहिँ ठिकै जुयाच्वंगु चिज, उकी माथि हानं थ्व कोरोनाया कारणं यानाः अर्थतन्त्रय् जुन चाहिँ लजगाःत दक्व चाहिँ कम जुयावंगु, आम्दानी घटे जुयावंगु चिज। अले वनाः चाहिँ आः बजार बन्द जूगु चिजं यानाः चाहिँ यक्व हे चिज, एक त कारिगर त बेरोजगार जुयावन। झी व्यवसायीतय्सं थःगु पसःया चाहिँ जुन थःगु लगानी यानातःगु चिज त दु, मखु ला, व चिजखय् चाहिँ नकारात्मक प्रभाव परे जूवन। अले वनाः चाहिँ आः जुन किसिमं चाहिँ पसःया भाः पुलेगुनिसें कयाः मेगु विभिन्न चाहिँ उकी ओभरहेड खर्च त दु, मखु ला। अब व चाहिँ निरन्तर जुयाच्वनीगु जुल, उइत झीसं घटे याये फइगु अवस्था मन्त। अब व कारणं यानाः नं यानाः चाहिँ व्यवसाय यानाच्वंपिं अप्वः व्यवसायीतय्सं चाहिँ गुलिस्यां ला पसः त्वःताः नं पसः चाहिँ थःगु लाइन हे चेन्ज यानाः नं वने धुंकूगु अवस्था दुसा कारिगरत नं ज्या मदयाः चाहिँ आः गुलि कारिगरत चाहिँ थःगु छेँय् छेँय् जिल्ला जिल्ला ल्याहां वंपिं दु। आः गुलिं विदेशं वइच्वंपिं कार्यकर्ता विदेशय् हे ल्याहां वंगु दु, वइपिं चाहिँ मखु ला, थ्व थन च्वने फइगु अवस्था मरुगु कारणं यानाः, खर्च मेन्टेन याये मफइगु कारणं यानाः। धाःबलय् उकी यक्व लिच्वः चाहिँ स्वयेबलय् आः उकी रोजगारीखय्, लगानीखय्, अले समस्त अर्थतन्त्रया व्यापार व्यवसायखय् जुन चाहिँ छगू चाहिँ टर्नओभर जुयाः कारोबार जुइमाःगु खः, उ कारोबारखय् यक्व तःधंगुपट्टि चाहिँ नोक्सान चाहिँ जूगु दु का थ्व। आः थ्व लुँ वहःया भाः चाहिँ झीगु नेपाली बजारं जक जुइगुपट्टि चिज मखु। आः थुके विभिन्न अन्तर्राष्ट्रिय बजारयापट्टि कारणं यानाः आः उके झीगु नेपालीपट्टि करेन्सी एक्सचेन्ज रेट निसें कयाः इन्टरनेसनल लुँया भाः जुन थां क्वहां जुयाच्वनी, उकें नं चाहिँ उइत प्रभाव पारे जुल, मखु ला। अले आः थ्व नेपाली बजारय् कारोबार चाहिँ स्वल धकाः धाःसा झीगु बजार ला एकदम संसारी बजारय् स्वयेबलय् झीगु बजार ला एकदम चिधं का। एकदम चिधं जक झीसं भाः कयाच्वनागु दु। झीसिबें नाप नापं च्वंगु देश जस्तै इन्डिया अथवा चाइना, मखु ला, इमि चाहिँ संसारय् ततःधंगुपट्टि दक्वसिबें अप्वः लुँ न्याइगु देशत चाहिँ झीगु छिमेकी देशत लानाच्वंगु दु। तर उकिया प्रभाव चाहिँ झीथाय् नं चाहिँ झीगु चिधंगु बजार जूसां नं छुं छुं भतिचा चाहिँ लाः हे लाः। अले इन्टरनेसनल मार्केटय् लुँया भाः थां क्वहां जुइबलय् झीगुपट्टि बजारं उलि प्रभाव चाहिँ पारे याइगुपट्टि अवस्था मखु। आः थ्व जुन अर्थतन्त्रयापट्टि चाहिँ जुन संकुचन वःगु दु, व नेपालय् जक मखु, सारा संसारय् वःगु दु। तर व कारणं नं यानाः चाहिँ लुँखय् चाहिँ अझ अप्वः प्रेसर पयाः चाहिँ लुँया भाः चाहिँ बढे जुयावंगु चाहिँ दु। उकिं चाहिँ अर्थतन्त्र चाहिँ शिथिल जुजुं वंगु कारणं यानाः संसारया विश्व अर्थतन्त्रय् क्वहां वंगु अवस्थाय् चाहिँ सेफ हेभन लगानीया रूपय् चाहिँ लुँयात काइगु जुयाः लुँ वहःयापट्टि भाः थिके जुयावंगु कारण चाहिँ अन थाय् लाक नं चाहिँ छगू कारण चाहिँ कोरोना नं। मोहनिया त्रयोदशी खुन्हु हलचोकया आकाश भैरव द्यःयाथाय् महारानी प्याखं क्वचाःगु दु। दँय्‌दसं येँया इलय् पिहां वइगु आकाश भैरव सवःभपुया दच्छियंक यायेमाःगु थीथी पुजाय् महारानी प्याखं नं छगू खः। हलचोकया पुतुवार बस्ती मोहनिया विजयादशमीनिसें त्रयोदशी तक प्यन्हु हलचोकय् यायेमाःगु परम्परा दु। श्री हलचोक आकाश भैरव गुथिया नायः सागर पुतुवारं थुगु प्याखं परापूर्व कालनिसें न्ह्याना वःगु धयादिल। छुं नं कथंया महामारी मजुइमा धइगु कामना यानाः थुगु प्याखं पिकाइगु धासें नायः पुतुवारं थौंकन्हय् जुयाच्वंगु कोरोना महामारी नं म्हो जुयावनीगु विश्वास प्वंकादिल। लिसें वय्‌कलं थुम्ह द्यःयात श्री आकाश भैरवया निगू रूप कथं कायेगु याःगु जानकारी नं बियादिल। जात्राया झ्वलय् न्हापांगु दिं कौलाथ्व दशमी खुन्हु द्यः छेँनं पिहां बिज्यानाः आकाश भैरव द्यःयाथाय् न्हापा प्याखं जुइसा वयां लिपा हलचोकया आकाश देवीयाथाय् वनाः गुथियारपिन्सं ब्वनातःगु थासय् द्यः बिज्याकेगु परम्परा दु। थुगु महारानी प्याखं मोहनी छकः व पाँचरय् छकः यानाः दँय् निकः पिकायेगु परम्परा दु। छगू सुन्दर दस्तावेज। छन्त नापलाःसांनिसें नुगः जिगु मुसुका, छन्त बीत थ्व नरेन्द्रं क्यबय् स्वां थ्वया जुया, छन्त बीत थ्व नरेन्द्रं क्यबय् स्वां थ्वया जुया। व न्हाय्कं न्ह्यःने दन। न्हापा स्वयाः थःगु ख्वाःया स्वरूप पाना वःगु खनाः वया मन क्वतुन। अथे जूसां उमेर अनुसारं थःगु ख्वाःया हिसि ठीक ताय्काः व मुसुं निल। तर कपालय् उखें थुखें तुयुगु सँ खने दयाः वया मन गरखेंसे च्वन। वं उतुलिंखेर सँखय् हाकूगु मेहन्दी तल। कृत्रिम हाकूगु सँ ख्वाःया हिसि च्वछाये ब्यू थें न्हाय्कं स्वस्वं मख्ख जुयाः व हानं मुसुमुसु निल। झीगु त्वालय् स्यंगु देगः दानेमाल झीसं हे, झीत नवइगु झीगु सगः थानेमाल झीसं हे। थःगु नखः थःगु संस्कृति, थःगु नखः थःगु संस्कृति मसिल मचाखाचां, थःगु नखः थःगु संस्कृति मसिल मचाखाचां, विसंगति व विकृतियात पानेमाल झीसं हे। थौंया मू पाहां गोविन्दमान श्रेष्ठ भाजुपाखें छपु चिबाखं न्यने। चिबाखंया नां खः मुक्ति। सेवकं मालिकयात बिन्ति यानाः धाल, ख्वाःमित, छपोलं खिचा जु धयाबिज्यात, जि खिचा जुया। छपोलं खिचा जु धयाबिज्यात, जि खिचा जुया। मालिकं खः धाल। सेवकं हानं धाल, प्रभु, छपोलं च्याइ च्याइ धयाबिज्यात, जिं ह्वाउँ ह्वाउँ यानाः उनाबिया। छपोलं च्याइ च्याइ धयाबिज्यात, जिं ह्वाउँ ह्वाउँ यानाः उनाबिया। मालिकं हानं खः धाल। नेपाल भाषा साहित्य व नापं जनपक्षीय साहित्य, जनताया निंतिं च्वइपिनिगु साहित्ययात माया यानाः, मतिना यानाः छिकपिं थ्व मछिंगु इलय् नं थन झायादिल। थ्व ज्याझ्वःया निंतिं थीथी थासं ग्वाहालि यानादीपिं दु। वय्कःपिनित, वय्कःपिनि ग्वाहालिं नं थ्व ज्याझ्वः ताःलाःगु खः। विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुथिया दांभरि भाजु रामगोपाल चौगुतीयात ब्वनाच्वना। विराट नेपाल भाषा 59गू सम्मेलन तःजिक हनेया लागि थीथी थासं थीथी व्यक्तितय्सं ग्वाहालि यानादीगु दु। वय्कःपिन्सं थज्याःगु महामारी अवस्थाय्, कोभिड-19 या महामारी अवस्थाय् नेपाल सरकारं सभा सम्मेलन गोष्ठी याकाच्वंगु ई मखु। अय् थुकित गय् यानाः तःजिक हनेगु धयागु ताःईनिसें सल्लाह यानाः सल्लाह ब्याकाच्वंगु इलय् सल्लाह सुझाव बियादीपिं सकलें विराट नेपाल भाषाया आजुपिन्त छकः हाकनं सुभाय् बी। थुगु दँय् विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुथिं थुगु कोरोना इलय् नं भर्चुअल जुम पाखें साहित्य सम्मेलन याःगु जुल। विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुथिया संकटकालीन अवस्थाय् नेतृत्व यानादीम्ह गोविन्द दाइ, अ चाहिँ वय्कः नाप आत्मीयता एकदम जोडे जुल गोविन्द दाइ। जीवनयात गुलि कुंक च्वनेगु, जीवनयात गुलि झी ग्यं च्वनेगु, जीवनयात गुलि चाहिँ झीसं चाहिँ नि छगू चाहिँ नि बन्धकी तया च्वनेगु, व बन्धकी मुक्त यायेगु छगू चाहिँ नि प्रयास विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलनया 59कगु थ्वगु ज्याझ्वः खः। व ज्याझ्वः छगू नमुना जू दर का चाहिँ नि। नेपाल भाषा साहित्य व नेपाल भाषा नेवाः जाति सम्बन्धी जुइगु खँयात झीसं चाहिँ नि योजनाबद्ध रूपं हने यंके माःगु अवस्था द। छगू संस्थाया लिबासा मेगु संस्था गुकथं यायेगु, छगू संस्थां ज्याझ्वः आयोजना जुइबलय् मेगु संस्थां गय् तिबः बीगु धायेगु सन्दर्भय् छगू व्यापक मुक्कं प्रतिनिधित च्वं छकः सहलह यं झी नेपाल भाषा साहित्य नेवाः जातियागु थपुया लागि झीसं चाहिँ नि सहलह ब्याके माःगुपति आवश्यकता बोध जुयाच्वंच्वंगु द। हलिं नेवाः दबू नेपाः देय्‌या मू कवःपाखें संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीया छेँय् दय्‌कीगु लोक साहित्य परिषद्‌या भवन दय्‌केत 14 लख तक ग्वाहालि याःगु दु। दबूया प्रतिनिधिपिं संस्कृतिविद् जोशीया छेँय् वनाः 14 लाखया चेक हस्तान्तरण यात। थ्व झ्वलय् परिषद्‌या भवन दय्‌के ज्याय् कजि राजित बहादुर श्रेष्ठं परिषद्‌या भवन दय्‌केत ताःई न्ह्यःनिसें कुतः जूसां दय्‌के मफयाच्वंगुलिं सांसद कृष्णलाल महर्जनया सांसद कोषपाखें 50 लाख ग्वाहालि वये धुंकाः ज्या न्ह्याकागु धयादिल। अथे हे संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीं थःगु छेँय् आः लोक साहित्यया अनुसन्धान यायेत ग्वाहालि जुइगु व थन वयेबलय् राष्ट्रिय भावना पिलुइकथं भवन तयार जुइगु धयादिल। लिसें विदेशं वइपिन्त नं होटलय् च्वने म्वायेक थन हे च्वने जीकथं छगू तल्ला उपलब्ध यायेगु नं जोशीं धयादिल। दबूया नेवाः कवः नायः शाक्य सूर्यं लोक साहित्य परिषद्‌या भवन दय्‌केत ग्वाहालि याये दुगुलिं लसता प्वंकुसें लिपा नं ग्वाहालि यायेगु धयादिल। अथें जग्गा ला यक्व दु दनि। थ्व चुक नं झी वये धाःसा थुकी नं तःधं चुक दु। थुकी न्ह्यःने नं चुक चाहिँ दु लाःगु जुल। उकिया नं चाहिँ व जि वये धाःसा उकिया चाहिँ जग्गा जमिन दु जुल। थुकी चाहिँ एक्सपेन्ड यानाः हरेक किसिमं याये ज्यू। आः छगू यानाः केन्द्र दय्‌काः साप बांलाइ धकाः बिचाः याः। अय्‌जुयाः थौं छिकपिन्सं थुकी गुलि ग्वाहालि याना बियादिल। खास यानाः चाहिँ व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं छुं रकम चाहिँ व ब्यूगु जुइ। वय्‌कःपिन्त यक्व यक्व सुभाय् दु। वय्‌कःपिन्सं थथे यानाः सद्भावना तल धाःसा नेवाःतय्‌गु निंतिं जक मखुत, राष्ट्रया निंतिं, नेपाः देय्‌या निंतिं झी तापाक च्वनाच्वंसां एनआरए नं कयाः, छिबा या कयाः, थन यानाच्वन। झीसं छुं याये मफुसा, नेवाःपिं जक मुंकाःसां छुं न छुं याना धकाः जिगु भावना वइ नि। लिपा अज्याःपिं मनू वइ, उमिसं त्याग यानाः चाहिँ व छुं भचा अप्वः लमसम नं ब्यूपिं नं वइ, हरेक किसिमं जुइ। अय्‌जूगुलिं थ्व शुभारम्भ जूगु जुलिं थुकिया सफलताया निंतिं कामना यासें छिपिं सकसितं नं चाहिँ सुभाय् देछाना। या, थुलि हे कार्तिक कृष्ण एकादशी अर्थात् मोहनीयात कतिपुन्हिया कन्हय् खुन्हु धर्मस्थली हनीगु गौतम बुद्धया खढ जात्रा क्वचाःगु दु। बालाजु 22 धारा करिब 5 मिटर पूर्वोत्तरय् लाःगु ऐतिहासिक बस्ती धर्मस्थली कतिपुन्हिया कन्हय् खुन्हुनिसें निन्हु हनीगु धमाथु बौद्ध चैत्य जात्रा क्वचाःगु खः। जात्राया झ्वलय् नाय्‌खिं बाजं थानाः भक्ततय्‌त जात्रा स्वयेत ब्वनेगु याःसा ज्यापु समुदायपाखें धिमे बाजं जात्रास्थलय् थ्यंकाः जक खः ल्ह्वनाः जात्रा न्ह्याकेगु परम्परा दयावःगु दु। थुगु जात्रालिसे स्वाःगु छगू रोचक किंवदन्ती अथवा जनविश्वास दयावःगु दु। जात्रा हने लच्छि न्ह्यः स्वयम्भूस्थित गौतम बुद्धया मांया वासस्थान धयातःगु थासय् मांया हालखबर न्यनेत बुद्धं स्थानीय माकःयात छ्वःगु व माकलं लच्छि तक स्थानीय क्षेत्रया रेकी यानाः उकिया जानकारी बुद्धयात ब्यूगुलिसें बुद्ध बिज्याःगु इलय् हनीगु जात्रा धइगु किंवदन्ती थुगु जात्रालिसे स्वानाच्वंगु दु। थुगु जात्रा किरातकालय् अन्त व लिच्छविकालय् सुरुवातलिसें न्ह्यानावःगु धइगु विश्वास स्थानीयतय्‌गु दु। ज्वजलपा, जिगु नां अक्कल बहादुर महर्जन, धर्मस्थली नि। कठिन पुन्हि खुन्हु चाहिँ वला सिबा धाइगु दु का छुट्या। वला सिबा सिधय्कातन नत्र थ्व द्यः थनीगु नि यानातःगु चलन दु मखु ला। थ्व भगवान बुद्धया जात्रा। सेवा पुन्हि खुन्हु चाहिँ नि द्यः थनी मखु ला। कठिन पुन्हिबलय् जात्रा जुइ। कठिन पुन्हि तक चाहिँ नि झीसं चाहिँ जस्तै मोहनीबलय् नि सिन्हः तिकी पाहांपिन्त सःती, थौं तक तिकी मखु ला। अझ धायेमाल धाःसा, कन्हय्‌निसें चाहिँ नि सिन्हः तिकी धाइ मरु का। थौं लास्ट चाहिँ नि क्वचाःगु जुइ का। आः तक नगरपालिकां ग्वाहालि गाल धाःगु ला जिं नं मस्यू नि मखु ला। तर गामय् च्वंपिं गुथि च्वंपिन्सं हनाच्वंगु दु, दाजुकिजापिं दक्व मखु ला। थ्व हे धर्मस्थली बासिन्दातय्‌सं। ज्वजलपा। आः व धर्मस्थलीया चाहिँ नि मेन जात्रा जुइ गौतम बुद्धयापट्टि। आः व महायान व हीनयान धाइ, निगू चाहिँ नि प्रजाति दु धर्मस्थली, थ्व बौद्ध धर्म सम्बन्धी। उके चाहिँ नि मञ्जुश्री चाहिँ नि झी नेपाल उपत्यका चाहिँ नि स्थापना जुइसे न्हापा चाःहिउ पश्चिमं चाहिँ नि झी न्यागः मणि डाँडा, न्यागः मणि नं चाहिँ नि स्तूपा दय्कूगु दु न्यागः, आः न्यागः दय्के धुंकाः न्हापा ला चाहिँ नि अथे जुइगु खः। अन वयाः धर्मस्थली बास च्वंबलय् चाहिँ नि धर्मस्थली चाहिँ नि स्तूपा दय्का थकू। व स्तूपा चाहिँ नि झी स्वयम्भूइ च्वंगु स्तूपासे न्हापा दय्कूगु। अय्‌जुयाः चाहिँ नि थ्व स्तूपायात चाहिँ नि धर्मस्थली च्वंगु गौतम बुद्धया स्तूपायात चाहिँ नि स्वयम्भूया मां नं धाइ का। अले छगू धार्मिक आस्था अनुसार जिं मचाबलय् निसें आः तकया खँ, वैशाख महिनाया वैशाख पूर्णिमासे न्हापा छम्ह माकः छम्ह वइ। वया गां फुक्क पुरा चाःहिली, अले ख्यलय् नं च्वनी, एक महिना च्वनाः व लिहां वनी का, वैशाख पूर्णिमासे न्हापा। आः उकिया किंवदन्ती छु धाःसा, स्वयम्भूइ च्वंम्ह गौतम बुद्धं थः मांयात हालखबर बुझे याः वःगु, स्वके छ्वया वःगु धकाः व नं किंवदन्ती नं दु। आः थ्व गुबलय् निसें चले जुल व चाहिँ नि झीके प्रमाण ला मरु। आः उके चाहिँ नि व गौतम बुद्धया स्तूपाया ठ्याक्क न्ह्यःने निगः चाहिँ नि झी शिला ल्वहंयापट्टि चाहिँ नि अथे थनातःगु दु। उके चाहिँ नि ठ्याक्क पूर्व साइडय् निखें, जिं मचाबलय् चाहिँ नि निखें चाहिँ नि उके शिलालेख च्वयातःगु दु। आः थौंकन्हय् चाहिँ नि अब मस्त बुचा मितियो। अय्‌जूगुलिं व खिया परे जुजुं वन। आः जिगु बिचारय् उके च्वंपट्टि व शिलालेखय् छु च्वयातःगु दु, गुबलेंनिसें सुरु जूगु खः, सुनां स्थापना याःगु, फुक्क प्रमाणित दयेमाः। आः जिं मचाबलय् चाहिँ नि झी पुरातत्व विभागं, यो थ्व चाहिँ नि हानं कीर्तिपुर चाहिँ नि पुरातत्व विभाग, त्यो संस्कृति, कल्चर सम्बन्धी अध्ययन याइपिं न्हापा न्हापा चाहिँ नि विद्यार्थी वयाः चाहिँ नि उके शिलापत्रय् छु आखः दु, उइ बारे चाहिँ नि फुक्कं उत्तर यानाः यंकातःगु ला दु। आः व झीसं माल कि व नं प्रमाणित जुइ फु, जिगु बिचारय् व पुरातत्व विभागय् दयेमाः का। आः गुबलेंनिसें जात्रा सुरु जुल थ्व धकाः लिखित मरु नातां, थन चाहिँ नि नेवाः बस्ती न्हापांनिसें, अले थन चाहिँ नि निम्ह, छम्ह चाहिँ नि भंगडी राजाया, थ्व किराँतकालया अन्त्य, लिच्छविकालया सुरुवात बलय् तक चाहिँ नि भंगडी राजां राज्य याःगु। भंगडी टार आः तकं चाहिँ नि झीगु भंगडी, नेवाः भाषां भंगली धाइ, पर्वतीय भाषां भंगडी टार धाइ का। आः व अन चाहिँ नि झीसं चाहिँ नि उत्खनन याना स्वल धाःसा चाहिँ नि भंगडी राजाया दरबारया अवशेष दनि, आः नं दइतनि, दनं दनि। अनं वयाः चाहिँ नि मेम्ह चाहिँ नि हानं किराँतकालया अन्त्य अन्त्यपाखे चाहिँ नि हानं गंगा महर्जनया नां खुब चले जूगु थन। धायेबलय् धर्मस्थली न्हापांनिसें राज्य भिन्दै सानो राज्य जुयाच्वंगु, त्यो न्हापांनिसें चले जुयाच्वंगु राज्य खः। आः झीथाय् थ्व घोडी जात्रा, मोहनी नखःसिया तसकं मानय् याः थन धर्मस्थली च्वंपिं चाहिँ नि नेवाःतय्‌सं। आः घोडी जात्रा नं गंगा महर्जनं सञ्चालन याःगु धाःगु नातां, आः थ्व नं उबलय्‌निसें व किराँतकालया अन्त्य, लिच्छविकालया सुरुवातं सुरु जूगु खः ला? व छगू नं झीसं चाहिँ अनुमान याये फुगु खँ जुल। अनं वयाः चाहिँ नि लिपा चाहिँ नि थ्व भंगडी राजा व गंगा महर्जन व इमिसं चाहिँ नि थ्व जात्रा मात्रा चले याना वंबलय् थ्व कतिं पुन्हि, सिगः पुन्हि नं धाइ। कतिं पुन्हि चाहिँ नि थुइत हानं पर्वतीयसं थन चाहिँ नि स्थानीय भाषां चाहिँ नि अम्बे जात्रा नं धाइ का। धर्मस्थली थ्व चाहिँ नि सिगः पुन्हिया, कतिं पुन्हिया जात्रायात। अनं वयाः थन आः सुनां सुरु यात धइगु ला प्रमाण मरु नातां झीथाय् आः थ्व गंगा महर्जनयात विशेष घोडी जात्रा सुरु याःगु नातां वय्‌कलं सुरु याःगु खः ला? आः व चाहिँ नि झी लिच्छविकालया सुरुवातपाखे। आः अनं वल लिपा गन शिलालेख छगू झीथाय् लूगु दु, थ्व विक्रम सम्वत 517 पति अंशुवर्मा व झी शिवदेव प्रथम पालया पति शिलालेख छगू लूगु दु झीथाय्। उके चाहिँ नि राजा मखु थन, राजा मन्त, राजा चाहिँ नि सञ्चालन याःगु मखु। काठमाडौँ दुने च्वंपति राजातय्सं सञ्चालन याः। अंशुवर्मा व शिवदेव प्रथमया शिलालेखय् चाहिँ नि 570 शिलालेखय् थन राजां मखु, थनयु चाहिँ नि अथिं स्वयेगु लागि चाहिँ नि भोगवर्मा गोमी धाःम्हेसित नियुक्ति याःगु खने दु का। धायेबलय् थन आः व थनयु जनतातय्त चाहिँ नि जात्रा मात्रा सञ्चालन यायेत, अले विभिन्न कर छुट यायेगु लागि मखु ला, उबलय्निसें सुरु याःगु खः ला, उगु छगू नं झीसं प्रमाण रूपं स्वयेमाःगु दु। अनं वयाः चाहिँ नि यो थ्व मांकालय् चाहिँ नि झी थन नेपाल सम्बत 629-30 पाखे चाहिँ नि विक्रम सम्बत 1566 सालपाखे झी मांकालय् चाहिँ नि मांकाल धइगु मन्दिर छगू दु, उबलय् घोडे जात्रा बलय् जात्रा जुइ। अन चाहिँ नि भैरवयुपति स्थापना यानाः जात्रा सुरु याःगु, प्राण प्रतिष्ठा याःगु धायेबलय् चाहिँ नि उयु नाप नापं झी कथिंफुति नं सुरु जूगु खः ला। हानं थ्व गनं चाहिँ नि जिं आःतक मस्यूनि। धम्थुलि बाहेक मेथाय् चाहिँ नि गौतम बुद्धयु रथ, मूर्तित व खतय् तयाः प्यम्ह मनुखं कुयाः चाहिँ नि देय् चाःहिकेयु चलन चाहिँ नि मेथाय् चाहिँ नि जिं मस्यूनि का। अब धम्थुलि जक खः नि जिं, मखु ला। अब मेथाय् गय् यानाः मनय् उ नं मस्यूनि। आःतक जिं न्यनागु अनुसार चाहिँ नि झीथाय् जक चले याइगु खः। धम्थुलि जक चाहिँ नि थ्व खतय् तयाः पुजा याइ, द्यः चाःहिकेयु धकाः चलन दु। आः सिगः पुन्हि धायेबलय् न्हापा न्हापा चाहिँ नि अन व ठाकुरसिंह द्वारेया सन्तान धाइ, आः चाहिँ नि श्रेष्ठत द्वारे दु, न्हापा चाहिँ नि महर्जनत का, डंगोलत द्वारे। इमिसं चाहिँ नि 1 महिना, जिं मचाबलय् जिं स्यू, व सिगः पुन्हिबलय् ठ्याक्कै 1 महिना च्वनी। व ख्यः पुरा इपिं चाहिँ नि इमिगु सन्तान फुक्कं च्वनाः 1 महिना तक सिगः पुन्हियु चाहिँ नि जात्रा मनय् यायेमाः थाय्, व बिस्तारै बिस्तारै हटे जुजुं वनाच्वंगु दु। थ्व जात्रा नं गय् यानाः गुबलय् तक सञ्चालन यायेगु खः, व नं आः थ्व झी गामय् च्वंपिं मनूतय्गु जिम्मेवारी वयाच्वंगु दु। न्हापा चाहिँ नि फुक्कसियां छु धाइ धाःसा अम्बे जात्रा धाइ थुइत। सिगः पुन्हि, अम्बे जात्रा, कतिं पुन्हि। थ्व खुन्हु चाहिँ नि थःमिसं यय्कातःपिं मिस्तय्त चाहिँ नि यंकूसा, मिजं नं मिसायात ह्यय्काः यंकूसा चाहिँ नि यंकू पाक्व जुइगु धइगु नाता त न्हापा चाहिँ नि खः। आः चाहिँ नि थ्व चलन मदु। यंकूम्हेस्यां यंकी, हइम्हेस्यां, वनीम्हेस्यां वन कि, यःत्यः जुल कि, इमिसं चाहिँ नि अब उमेर गायेमाल मेन कुरो। बाल विवाहलय् चाहिँ नि थःलय् जुइ मजिल। उमेर गाःसा चाहिँ नि उके चाहिँ नि प्रतिवाद सुनां नं मयाः। आः थुके चाहिँ नि सञ्चालन चाहिँ नि गुथि अन झी लबत, धम्थुलि लबत दु। झी नेवाः कास्टय् छगू लबत छगू कास्ट दु। इमिगु गुथि दु धकाः जिं न्यनागु दु, मखु ला। अन उके चाहिँ नि कुसा चाइपिं चाहिँ नि नकर्मीत खः। कुसा चाःहिकाः कुसा चाइपिं, मखु ला। गुथियु जग्गा नं दु धकाः जिं न्यनाच्वनागु दु। इमिसं परपरकाल दु, इमिसं चले याना वयाच्वंगु दु। धम्थुलि चाहिँ ध्वाक्सी धाइ त्वाः छगू दु। अन च्वंपिं चाहिँ लबतय्गु जिम्मा दु। जात्रा सञ्चालन चाहिँ नि इमिसं याइ, मखु ला। अले अन होमादि फुक्कं यायेगु चाहिँ नि महर्जनत दु का अन। इमि चाहिँ नि गुथि हे दु का। इमिसं चाहिँ नि व झी कतिं पुन्हि खुन्हु बहनी चाहिँ नि द्यः ख्यलय् तये हइ। अन न्हिच्छि ख्यलय् तयाः पुजापाजा यात। अले पुजापाजा फुक्कसियां सिधये धुंकाः ठ्याक्क 12 बजेपाखे चाहिँ नि नित्य पुजा जुइ, श्रेष्ठत नं वइ, ति द्वारेतय्सं नं याइ, महर्जनतय् नं इमिगु थःथःगु गुथि दु, व गुथितय्सं इमि फुक्क मिले जुयाः अन होम हिम यानाः द्यः पुजा याः सिधय्काः, अनि बहनी चाहिँ नि म्हिगः ला न्हापां सिधय्कल, थ्व कोरोनाया कारणं जुल। नत्र चाहिँ नि ठ्याक्क 11 बजे मजिकं द्यः थनी मखु का। 11 बजे द्यः थने धुंकाः अले चाहिँ नि व ख्यलय् फुक्कं चाःहिकाः बाजा गाजा फुक्कं वइ। अन चाहिँ नि अन च्वंपिं विशेष यानाः चाहिँ नि मिसा मस्त, ब्याहा जुइ धुंकूपिं, ब्याहा मजूपिं, इपिं फुक्कं फछिं फतले छगू छगू त्वालय् छगू छगू मनूत चाहिँ नि छगू छगू ड्रेस, छगू हे पोशाक पुनाः, नेवारी पोशाक पुनाः, मखु ला, अले ल्हातय् सुकुन्दा, लःथल, स्वां ज्वनाः, तुफि ज्वनाः चाहिँ नि मत बिब्युं, बिब्युं, बिब्युं ख्यलंनिसें द्यः फुक्क चाःहिकी का। चाःहिकाः चाहिँ नि चान्हय् अथे चच्छि चाःहिके धुंकाः कन्हय् सुथय् 2 बजे, 4 बजेपाखे जक बल्ल द्यः छेँय् यंकादी। आः उके नं हानं दु 42-43 सालपाखे छगू चलन हानं सुरु जूगु दु, न्हापांनिसें चलन ला सुरु जूगु मखु। उबलय् चाहिँ नि अथे नुच्छेमाया महर्जन धाइम्ह बाउजुं थः काय् व अले भाःतया नामय् चाहिँ नि बासा लायेगु चलन सुरु यानाबिल। जिं थ्व किताबय् जिं उल्लेख यानातयागु दु, झी 6 क्लासय् आःया चाहिँ नि थ्व हाम्रो तारकेश्वर धकाः स्थानीय छगू किताब तयेमाःगुलिं उके चाहिँ नि जिं हे च्वयातयागु दु। खय्‌तय्‌सं चाहिँ नि अम्बे जात्रा धाइ। झीसं चाहिँ नि, झी नेवाःतय्‌सं चाहिँ नि कतिं पुन्हि। अले उखुन्हु तक ठ्याक्क झीगु चाहिँ नेवाःतय्‌गु हानं मोहनीबलय् तिका सिधइगु। अले धम्पुलिइ च्वंपिं नेवाःतय्‌सं विशेष यानाः चाहिँ नि हानं टीका खुन्हु थःथः परिवार तक च्वनाः चाहिँ नि झी टीका लगे याइ, मखु ला। विशेष पाहुना थःथिति सःताः चाहिँ नि म्ह्याय् मस्त, मखु ला, जिता भाजुपिं फुक्कं सःताः चाहिँ नि टीका लगे यायेगु दिं चाहिँ नि झी कटिङ पुन्हि खुन्हु। जिगु चाहिँ छु धाःसा, थ्व जात्रा चाहिँ नि न्हापांनिसें चले जुयावःगु चलनयात झन बांलाकेगु छगू। दोस्रो चाहिँ नि न्हापा चले जुयावःगु थ्व जात्रा आः तंगुपति छु छु दु, पुलांपिं मनूतय्के न्यनाः उइत चाहिँ नि निरन्तरता बीत चाहिँ नि अले झीसं छु यायेमाः, झीगु समाजं, गाविसं छु यायेमाः, सम्बन्धित निकायं छु यायेमाः, पुरातत्व विभागं छु यायेमाः, संस्कृति विभागं छु यायेमाः, उके चाहिँ नि विशेष ध्यान बीमाः। छिकपिन्सं स्वया हे दिल थुगु वा दुने जूगु गतिविधि छितः गथे ताल? थःगु थाय्‌बाय्‌लय् छुं नं कथंया ज्याझ्वःया निंतिं जितः लुमंकादिसँ। सम्पर्कया निंतिं नेवाः टिभी एचडीयु फेसबुक पेज व लहना सञ्चारयु फेसबुक पेजय् मेसेज छ्वयादी फइ। यदि झीगु ज्याझ्वः छिकपिन्सं युट्युबपाखें स्वयाच्वनादीगु खःसा झीगु च्यानल लहना टिभीयात सब्स्क्राइब यानादिसँ। नापं उखे च्वंगु बेल आइकनत नं तियादिसँ। झीगु ज्याझ्वःयात सल्लाह व सुझावया लागि छिकपिन्सं युट्युबपाखें कमेन्ट यानादी फइ। नापं lahanaweekly@gmail.com य् नं मेल छ्वयादी फइ। मेगु वालय् हाकनं जिपिं न्हूगु एपिसोड ज्वनाः वयेगु जुइ हे जुइ। उबलय् तकया निंतिं सुरक्षित जुयादिसँ, सतर्क जुयादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्। नेवाः टेलिभिजन।